चुप कोनी होया जाके, बैठ जाओ, जा बना ले जा। हो रही हूँ चुप मैं तो, इसे नरभाग का दे दिया छोरी, जिंदगी भर का दुख हो गया हमने तो। ए, बतांदा कोनी रोला के है? मन्ने कोई चाह पानी कोनी पीणी, अर मैं जाऊँ सूं। हाँ तो चला जा। जा, यो रास्ता पड़या, एक बार बैठ तो जाओ। जाण दे ने। ना, यो तो आरती तारेगा उसकी बैठा के ने, इसका दो चार पाड़े कोनी गए। थारी आंख्यां आगे क्यूकर धक्का दे के मारी? ये हो रहे ही मारती उसके। यो चढ़ाण लग रहा था एक तो। मैं जाऊँ, दिखा ल्याऊंगा बटेऊ ने। कित्ते कोन जाणा। अड़े लेके ना बड़ जाइए बटेऊ ने, उल्टा ना तेरे बांगड़ पाड़ूंगी। आपे अक्कल लाग जाएगी इसके। के रहा, मान्या कोनी मान्या वो? के न्यूए मान्या है, बड़ी मुश्किल तै मान्या है। फिर कितना के में फैसला होया? 10,000 रुपये देणे पड़ेंगे ब्याज के। इतना महंगा ब्याज लावे हो? ब्याज तो 25,000 बना है, वो तो माणस ठीक सै, मान गया, करार हो लिया था। के आगे ठीक सै वो, इतने इतने रुपये ऊपर ले गया, हैं? 6 महीने की बात करके लिया था रुपये, 1.5 साल होण आ गया। ठीक सै, तन्ने तो लूटण का मतलब रह सै। मैं क्यों लूटूं हूँ? थारे घर में लागे हैं। फिर थोड़े थोड़े करके दे नहीं देंदा उसके। कित्ते दे दूं? कित्ते हाथ चाल्या है? कदे कौन सा खर्चा, कदे कौन सा खर्चा, आगे खड़े रहे हैं। फिर इब तो हो गया होगा क्लियर है। वो दूधिया दे गया 10,000 रुपये, हाँ। बरतिए ना, सवेरे दे के आने मन्ने। तेरा दूधिया दे गया था तो वो पीसे बरतने कोनी, घर में सामान भी ना रह रहा, मन्ने तो दुकान पे भेजना था वो छोरा। उधार में लिया एक भी नहीं। वो भी रोवे सै मेरा जी जवासन है, उसके भी हो रहे हैं पीसे ही। कोई ना, मैं उसकी कह दूंगा। एक महीना की उधार हो रही सै। यो सिमटाणा जरूरी सै, कै दिन का हिसाब पड़ा था। ठीक सै, धरे सैं वो, ले जाइए। देखिए धान। धान तो बढ़िया है, बाकी वो किला रह गया थोड़ा सा। हाँ। है ना? मेरा तो आड़ै आए पाछे घर नै जाणा जी कोनी करता। जी लग गया है, देख ले हरियाली में। मेरा तो आपको जी करे ना, अर किमे कच पच रहे सारी हाण। जन्मदिन आ गया फिर तेरा, इब का के बनवाओगी? मैं तो किमे ना बनवांदी, इब की बार जन्मदिन ए कोनी मनाऊं। इसा तो मैं कोनी होने दूं। न्यू बता, जब गुवाहाटी जा रहा था, 3 दिन का रास्ता था, मैं टाइम पा लिया था। अर इब तो मैं आड़ै हूँ। वो टाइम और था, इब या तेरी बेबे आ रही रे। जन्मदिन तो बहुत बड़ी बात, या टूक गेट पे तक उतरण देंदी ना, कदे यो कर ले भाभी, कदे यो कर ले। अर माँ इसके गेले गेले होई रहे है। तो आड़ै कौन मनावै है? तो कित चलोगे? बहनी चलांगे होटल में। फिर तो ठीक सै। एक काम और कर दोगे? बोल। मन्ने हॉल में फिल्म दिखा दियो। घणे दिन हो गए। यो काम भी कर दूंगा। पक्का? अरे हाँ यार, अरे मेरी बात सुन, घर क्यां नी बेरा पाड़ना चाहिए। घर क्यां न्यू कह दिए, मेरी सहेली थी और उसका ऑपरेशन तै छोरा आया है। ठीक सै। उड़ै मिलण जावां। हाँ, ये चीज तो सिखाए देगा। चाल इब। बुआ, तन्ने तो बेरा ही है, चा ना पिया करूँ मैं। अरे फिर दूध पी ले, तेरा ही घर सही हो। इब ठंडा पिया था उसका तो रहा। देख बेटा, बहुत परेशानी तै गुजर रहे हाँ। इब डिम्पल म्हारी बात तो मानता कोन्या, तू समझा के देख ले, तेरी मान जाएगा वो। बुला लो भाई ने फिर। भाई अक्षय, तेरी बुआ भी इसी हो रही है ना, या मानदी, इन्हें तो लिमी खींचनी चाहिए, बड़ी सियाणी रही घर में। डिम्पल है। आ जा भाई। हाँ बाबा। तो वो बात कर रहा था ना वकील वाली? हाँ। देख, वकील तो अपने जानकार भी है और अपनी मानना भी है, मैं करवा दूंगा और तलाक भी हो जाएगा, लेकिन फायदा कोनी इस चीज में। फायदा क्यों कोनी? जब मेरी माँ के ऊपर हाथ ठा दिया उसने, सोचा है कोनी एक बार भी, तो मेरी क्या लागी वा? भाई, गलती हो जाया करे, हाथ भी उठ जा, गलत भी बोला जा, पर नू थोड़ी है एकदम रिश्ते तोड़ दे। भाई, मैं कोनी रखूँ उसने एक बार भी। ये तो इस बात ने ले बैठे सैं बेटा, घर ना बसाना चाहते, ना यो और ना इसकी माँ। मार का मारा था तू, वो देखा था अपना बाप हाथ ठावै था, उसका बाबू दारू पिया करे, परेशान होके उसने भी हाथ ठा दिया, तो के उनके रिश्ते नाते खत्म हो जाएंगे? यार, खत्म उसने करे, मन्ने थोड़ी। कोई बात कोनी, एक गलती तो सबकी माफ करनी चाहिए। तन्ने बताऊं, 5 साल लगातार केस चाले नुए, आखिर में दोनों एक हो गए। समझ में आ गई? और माटी किसकी पिट्टी? घर क्यां की? वाह, तो बताऊं हूँ, एक बार और मौका दे के देख ले भाई। मैं तो मौका देने में तैयार सूं, लेकिन मेरी भी एक शर्त है, पहल मैं नहीं करूँगा। दुनिया के आधे ज्यादा रिश्ते इस अहंकार के मारे खत्म हो रहे हैं बेटा। अक पहल कुण करे? के बेरा उनके मन में भी आए बात हो, पर सुणे कुण मेरी? कोई ना, मैं तो बावला सूं, भोग के जाऊं। सही कहा फूफा, सच्चाई है भाई, उनके मन में भी आए बात आ रही हो कि आपां ही शुरुआत कर द्यां। देख ले भाई, तन्ने जो अच्छा लागे ना, वो ठीक सै। के अच्छा लागे? सुख तै टूक खा ल्यां अर सुख तै सोवां, सुहांदे कोनी के? के करां इसी बहुआं का, काम का हाथे ना लगावा, घेटी में गूंठा दी राखे सारे घर क्यां के। अपना कै दिन का भरोसा सै अर कै दिन बैठे रवांगे, आखिर में तो इन बालकां ने संभालने सां। क्यों खराब माटी करवाओ तू बुढ़ापे में? ठीक सै, थमने जुकर ठीक लागे, उस तरह कर ल्यो फिर। बाबू, मेरी माँ की अक्कड़ कोनी लग रही, ठीक सै, वा काम नहीं करती, इसने जरूरी है के? पड़िया रहण दे, शर्मांदी आपे न करेगी, जब अड़ोस पड़ोस वाले कहेंगे। भाई देख ले अक्षय, तेरे ऊपर सै, जो किमे करे वो कर ले, हम तेरे गैल सां। ना, बात इसकी वजह से है। देखो, थोड़ा बहुत न्यू कोनी, आपां एकदम धक्का देंगे ना, तो उनके भाव चढ़ जाएंगे। एक बार थोड़ा इंतजार कर लो, क्यों, कै महीने हो गए इसे? ठीक सै भाई। कोई राजी कोनी घरां छोरी बिठा के। यो डंगा खा लिया हमने, मेरे तो भिड़ती ही पेट में दर्द हो जाए। मेरे तो कुछ कोनी हो, मन्ने तो स्वाद लागे। तो सही पत्ते चाट। ओहो, इब खाणा छोड़ दूं तेरी खातर। अरे भाई, तन्ने जब मेरी भाभी का जन्मदिन मनाणा ही था, तो परिवार के बीच में केक काटे रे, तू बहन के हाथ लेके गया, अर वो भी झूठ बोल के मारता है। के बात भाई, अड़ै माणस कोन्या थे, अक डंगर बसे थे अड़ै, हैं? घर में तो या कितनी बड़ी कहाणी चाल रही है, या छोरी घरां बैठी, तू जन्मदिन मनांदा हांडा सै। फेर छोरी हमने बिठा राखी माँ, अपणे लक्षणां तै बैठी है। हाँ तो तू भी उजाड़ दे इसने, हांड हांड के होटलां में। मैं तो कोनी उजाड़ूं। तेरे बाप दादा ने देखे थे के होटल कदे? तो कह के भी जा सका था, हम के नाटां थे तने? मिलण तो उससे तो गए थे, या न्यू बोली मैं पिज्जा खाऊंगी, खुआ दिया। झूठ मतना बोले भाई, म्हारे धोरै वा बात भी आ ली, हॉल में बैठ के तमने फिल्म देखी है, उड़ै पिज्जा खाया है। या ना कहवै, इनका बा मतलब किसे नै ना बेरा, पागल सां म्हे। हमने कोनी बेरा किसे बात का भी। तो चले तो गए थे। तो झूठ बोलण की क्या जरूरत है, सच्चाई बता के चले जाओ। फिर हम के नाटां हां, देख ली थी फिल्म भी। बड़ी नई नवेली सै या, पिज्जा खुआण नै। के बात माँ, नई के जरूरत हो पिज्जा खुआण नै? हाँ, नई नई है के हो, हाँ, ये चोचले। घर नै घड़्या करे, बाहर हांडण की जरूरत ना, हांडे जा डक डक। मैं तो हांडूंगी। चुप हो जा, चल आगै नै हो। ना चुप क्यां नै हो जा, इसने न्यू कह दे और बोल्या कर तेज, घणी बड्डा बाप की बेटी बणेगी। हाँ भाई, शर्म कोनी आंदी तने? अरे घर में तो कितनी प्रॉब्लम हो रही है, हम भाजे भाजे हांडण लाग रहे हैं, किसी तरह छोरी का घर बस जा, अर तू फिल्म देखे है। इसका क्या शर्म है? सांप सूंघ गया इब तो। इब क्यां नै बोला था यो? तो माँ, इसका जन्मदिन था। तो जन्मदिन था, घर में कोनी मना सका था, हैं? अक होटलां में मना है? ठीक सै, आगै टाल कर दें तो। ये बालकां के चोचले होया करें, इसने कह दिया तू गेल गेल हो लिया। यो तो गुलाम बण रहा है जमा, पल्लू का बंधन हो रहा होगा बुआ का। मधु, ए मधु। के हो गया भाभी, क्यां तै चिल्लाओ है? तेरा खाण खातर भोभा सिल गई, इतना काम भी कर लिया कर, यो सारा गैस धसा दिया मैगी का, कौन धोगा? तू धोवेगी। मैं क्यों धोऊंगी, तेरी नौकर लाग रही हूँ? तो मैं तेरी नौकर लाग रही हूँ जो तेरा आगे आगे काम करूंगी? खाई तन्ने थी ना, तो तू ए धोवेगी। मैं तो न्यू ए खाऊंगी और न्यू ए डोबरे धरूंगी, तेरे पै किमे करा जांदा हो तो कर ले। मैं इसा कर दूंगी, तू तीन जहान तक खो जाएगी। खो के दिखा नै, दिखाऊं तन्ने भी दिन मैं तारे। किमे ना दिखाओगी, अपना घर तो बसाया कोनी गया, ढूंढ छड़े बैठी आड़े, मुस्टंडी। न्यू ए रहूंगी मैं तो आड़े, और न्यू ए बैठूंगी। के बोली है तू? क्यों? इसने को कहा मैंने? अपना घर बसाया कोनी गया, तै ताने मारेगी तो बाहरले छोड़ेंगे? ताने खाण के काम करे या? चुप। कोनी रहूं। चुप करती, वो काम बता दी। मेरे पे तो ठाए देगा, इसा तो इसका बसवा के दिखा नै। यार, 1.5 साल हो गया पड़ी नै। चुप हो जा, बता दिए बस। कोनी आऊं। बेशरम है। थारता भी। कम से कम अपना आदमी की तो शर्म कर ले, मेरे तो जो ओए, क्या मारना है? ये नाश करवा के जागी करम वाली। छोरा। अरे क्या हो रहा है सा? थोड़ी देर बाहर न मरी थी, इतनी बार में बिजली पड़ गई थारे पे। क्या गोली लग रही तेरे? गोली म्हारे किसे का को लाग रही, यार ही रे के बेसा। घणी ना बोलो फालतू, सुण की छोरी थी, क्या बोलण लग रही है? क्या बोलण लग रही छोरी थी तू? के गलत बोलूं हूँ? पिटण के काम करण लग रही तू। बेसा तू भी होगी। मेरे को मारे क्योंकि इसने बसाओ ना। अरे बोल, तरीका कितना बेसा, मारिए, ना मारिए। इतनी ऊंची क्यों बोल रहा है? भीतर चली जा बहू। कोनी जाऊं। अरे न्यू ना ले। छोरा, तू निकल जा। भाई, रहने दे रे। अरे परे ना मर जा। नहीं ना चल तू। ये तो मरण ना हांडा है। तू ले ले। चल बाबू। चल ले। देख ले माँ। तू क्यां तै भोंकै थी इसका गेला? क्यों माथा मारै थी? मैं के भोंकू थी, मैं तो भीतर लेट रही थी। आगे तो आप आई से लड़न खातर मेरे धोरे। ये तो सींग पहनाए तैयार रह सै। काढ़े करा जी इतना, न्यू थोड़ी लिकड़न दी हूँ इसने। तू लिकड़ जा बेशक तै। मेरा तो बाहर जाने का भी धर्म कोनी रह रहा। भाई, इतना गुस्सा ठाणा ठीक कोनी। तू के करा? तने बेरा किसी भूंडी भूंडी कही थी मधु तई। सुणी जानू बाबू। फिर भाई बोल कर रह जांदी, के इसका गुमड़े लिकड़े थे गाला तै, उसकी तो आदत खराब हो रही है। घर में पहले टेंशन चल रही है, मेरा दिमाग पहले ही खराब रहे है। इस बात का ना बेरा इसने। बाबू, जाऊँ हूँ मैं मेरे घरां। घरां जाऊँ हूँ? क्यों है? तो आड़े रह के के करूंगी? इस घर में है ही कौन मेरा? बेटी, मैं मानू, इसने तेरे पर हाथ ठाया, इसकी गलती है, फिर इसमें घर छोड़ के कौन सा समाधान होया? यो है समाधान है बाबू, मैं ना पिटूं बिना गलती। ये तो बेबे समझाण लाग रहे हम इसने, भाई इतना गलत करया बहू पै हाथ ठा कै नै। अच्छा, मन्ने गलत करया है? और किसने करया है? जा फिर, जाणा तने। तो जाण लाग रही रे। तू इब्बी भी चुप हो जा, बैठ जा आराम तै। छोरा। भाई। छोड़ भाई। बगाण दे ना बाबू। क्या था बगाण? मेरा एक भी कोनी इसका। मार दे नी, तू ना माने यो। क्या करके छोड़ेगा? छोरी तो घर ना बैठी है। हाँ? आपका उजाड़ दे। इसका तो उजड़ रहा है। तू भी कर दे उठ मटी लाई ढूंढ का। क्यों म्हारी बदनामी करवाओ सो? मन्ने बाहर निकलने जोगा कोन छोड़े हो। तो मेरे ही सिर पर चढ़ो था मैं। किस पर चढ़ा हो रे? इसकी गलती कोनी। शर्म कोनी आंदी इसने। इसकी किमे गलती कोनी। और सारी गलती मेरी होगी। तेरी ए सै। अरे बोल नहीं जागा, ना तेरे हड्डां नै खड़ा दूंगी। तन्ने हाथ ठाया था इस पे पहला। ये किमे किमे बोलण लाग रही रे? अच्छा, तेरी भाण पै हाथ ठा तो 1.5 साल हो गया, घरां बिठा ली, और तू मन्ने न्यूए पीट देगा, मेरा आगे पीछे कोनी किमे। ए बेटी, तन्ने यो किमे कोनी कहवै, तू भीतर चाल। बाबू, सोच लिया, आखिरी बार है। ए सोच लिया, हाथ जुड़वा ले। अरे जै इस बहू कान्ही हाथ ठा दिया ना, तो तेरी घेटी का बटन लगा दूंगी, बता दी है तेरे ती। या ही फालतू नहीं बोलेगी तो कह दियो इसने भी। बसा ले ढूंढ नै। नाश कर दिया भाई इस घर का जम्मा। जा ए, चल जा भीतर नै, समझा दे उसनै। माणसां की ढाल समझाण लाग रहा, समझ में कोनी आंदी इसके। बाहर निकल जा तू थोड़ी बहुत देर, जा, तेरा हो जाएगा दिमाग ठंडा। चल, आपां समझा लेंगे इसनै। थाने तहसीलें होणे बाकी हैं, यो और करवावैगा यो। इसका बांगड़ा खींच दे, न्यू बिना ना मानै यो, तोड़ दे हाथ पां। बजरंग। हाँ माँ। मैं घेर कान्ही जा के आऊँ बेटा एक बार, उन डंगरां नै बांध आवां, सानी सुनी गेर आवां। और वो दूध वाली बाल्टी ठा ले एक बार तू। ठीक सै, आऊँ। आ जा तावळा सा। तावळा आ जा, एक देवड़ा बाट देखो बेटा। भाई। हाँ। वो तो तेरे गैल गलत ही रहा है, तेरी किमे गलती भी कोन्या, अर फिर भी तू माँ बाबू की सुणन लाग रहा है, क्यां तै? तो के करूँ बेबे मैं? करणा के था? टपा दे इसनै अपणे घर तै, अगली भी ए चाहवै है। तो मैं किस तरह टपा दूँ? माँ बाबू मानते तो कोनी, इन तै ऊपर क्यूकर हो ल्यूँ मैं? इन तै ऊपर तो तन्नै होणा पड़ेगा। मौका सै, अपणे बारे में सोच ले, घुट घुट के ना जीवै, जिंदगी एक बार मिली है। अर या तो सै इसी, दबा के राखणा चाहवै तन्नै अपणे कंट्रोल में। बेबे, मेरे गेल कोई भी तो कोनी, मैं एकला पड़ गया। मैं रही तेरी गेल, एकला क्यों हो तू? तो इब के करूं? इब के था, माँ बाबू भी कोनी। मार धक्के इसके, इन्हें कर्मां जोगी है या। अर तन्नै तो बेरा कोनी इसके भीतर का, मैं जाणू हूँ, मैं रहूँ 24 घंटे इसके धोरै आड़ै। ना ही बोल, इब कोई कोनी। बता, हैं? छोड़ दे मन्नै। ना, तू कोनी मानै के? मैं इनको छोड़ दे मन्नै। कदे मान जा तू। ना, कोनी मानै के तू? मैं इनको छोड़ दे मन्नै। तन्नै छुटवा दूंगा मैं। ये ना। हाथ लगा दे, एक बार हाथ नहीं लगा दे। ले ना, ले ना। ना लगाइए, लगाइए। तर मैं देख ले। क्या कर देगा? तेरा बैग ठा। कोन्या ठाऊं।